बोली छठी मैया दिन पदीन रोज बेरोजगारी बढ़े कैसे होई भारत माई गरीबवन के घरे दिन पदीन रोज बेरोजगारी बढ़े कैसे होई भारत माई गरीबवन के घरे अन्न धनी नहीं खियावता रोआई हो अन्न धनी नहीं खियावता रोआई हो कैसे छोट करी हमारी माई हो अन्न धनी नहीं खियावता रोआई हो कैसे छोटी करी हमार माई हो फूटी फूटी रोवल हमार माई बैठी घर में हो काम धंधा चलत नइखे कहुआ आ शहर में हो सुनत फूटी फूटी रोवल हमार माई बैठी घर में हो काम धंधा चलत नइखे कहुआ आ शहर में हो हमरा सिवा नइखे कवनो भाई हो हमरा सिवा नइखे कवनो भाई हो कैसे छोटी करी हमारी माई हो अन्न धन नइखे आवत रोआई हो कैसे छोटी करी हमारी माई हो प्रेम से बोली छठी मैया कहिया ले मिटाइबू माई हमनी के लाचारी हो मनीष पाठक अर्जी करे थपसारी हो सुनत कहिया ले मिटाइबू माई हमनी के लाचारी हो मनीष पाठक अर्जी करे थपसारी हो आके उजवल के सपना पूरा